जय जोहार जी, तो संगवारी हो, स्वागत है एक ठन नया वीडियो में। आप सबके गाड़ा गाड़ा एक बार हार्दिक स्वागत, दिल से अभिनंदन, आभार व्यक्त करथन हम आपके सबके। अउ हमर घर जैसे ये वाले रोज मुठिया खाए नहीं है, सना तो दिव्या ब्लॉग वाले मन, जैसे हमर घर रोज अभी बिहार कहाँ रोज बनथे? नाक बहुत पे छुपे ऊपर। मजाक नहीं कर, सच में। नहीं बोला है एकदम। नहीं बोला है। वहाँ पूरा स्वेटर में पोंछ दे यार, पूरा तेल तेल लग। कहाँ पे नहीं आ रहा तो हाथ लगा। हाँ, अभी पोंछ तो ठीक होइस। नहीं, नहीं निकले। एकदम से बोलता मोला तो नहीं निकल दे, खाना खाए जा। बात कर तो। संगवारी को मजाक नहीं। अब देख, सच बोलो तो आदमी बुरा लगता है यार। नहीं निकले हैं हमला, हमारे मुंह में। आज मत मानना आज। हाँ, संगवारी मस्त आज आप मन सब ला बतात हूँ आज हमारे here. आज के दिन में है ना, 1 साल हो गया लगभग झेला झेला। झेला ना तो स्टेटस में किसे नहीं डाले हैं। गाड़ी में तो हमर यही वाले में का बोलते, मैं ससुराल वाले में, ससुराल वाले में हाँ, नहीं, नहीं, वो खाली फेंक मत। संगवारी हो, आज के दिन हमर सगई हो रहिस हे, आप सबके आशीर्वाद और प्यार और सबके मतलब आशीर्वाद, प्यार और सपोर्ट से आज हमर सगई ले 1 बरस पूरा हो गए, मतलब इंगेजमेंट एनिवर्सरी कथे ना, वो पूरा हो गए। तो हाँ, आना, आना, आ तो कनका दो। तो आप सबके आशीर्वाद और प्यार बर एक बार दिल से धन्यवाद। और मतलब 1 साल कैसे पता चल नहीं, पता नहीं चलिस हे का ना। 1 साल कैसे बीतिस हे वो पता नहीं चलिस हे, कहा था ना। 1 साल मतलब संगवारी ऐसे बीत गए, हाँ, साथ थोड़ा बहुत लड़ाई झगड़ा, थोड़ा बहुत लड़ाई झगड़ा कम हुआ, हंसी मजाक हा हा भी करत 1 साल मतलब। नहीं बोलो। बोल, बोल, बोल। मैं नहीं, कौन नहीं बोलेगा, बोल, बोल। मैं चल, मैं सुना था, चल, बोल। बोल ना दे। हाँ, तो इसे पछुआ रख के बोल, मैं दे रहा। चल, बोल। बोल ना। मैं नहीं बोला, तूने बोला यार। आज मैं मजाक मत उड़ा मोर। तो संगवारी हो, मैं का कहत रहे हूँ, हाँ, 1 साल कैसे गुजरिस पता नहीं चलिस हे। हंसी मजाक करत कई बार चुनिया चुनिया के मोला मारे हो, बात अलग है, है ना? चुनिया कहाँ मारे हो? ऐसने करबे त का कथे, ऐसने करे के ना बने लागथे कथे। नहीं, वो का बने लागथे। मसाज करे सन लागथे, है ना? तो मैं भुला गया, पर बीच में कचा कचा काट दे, पूरा काट दे, पूरा मस्त बोलत रहे हो, हाँ, हाँ। तो सबके लाइफ में थोड़ा बहुत हंसी के पल आथे, थोड़ा बहुत गम के पल आथे, वो सबके हाँ, में गम के पल नहीं है। नहीं, बहुत कम, थोड़ा बहुत अब देख, कॉमन, कभी कभी मोबाइल के चक्कर में होथे, मोबाइल के चक्कर में ज्यादा होथे। थोड़ा बहुत। अब एकदम 100% तो सब कोई अच्छे अच्छे, कभी भी हो जाता है झगड़ा, लेकिन अभी भी बहुत दिन से नहीं हुआ, कम से कम 3-4 महीना हो गए, सुनिए नहीं? मैं प्रेग्नेंट हूँ ना, हाँ। नहीं, अब मैं मोबाइल भी कम चलाता है, जल्दी सो जाता नहीं। हाँ, मैं बोले हूँ, ऐसे चलात रहते, तेल धर के मैं रखता हूँ, तब चेक कर, चेक कर ही कह के टप बंद कर देते। नहीं, का ठंडी दिन में संगवारी जल्दी नींद पड़थे, है ना? हाँ। इसलिए जल्दी सो जाता हूँ मैं, हाँ। और बाकी गर्मी में तो नींद नहीं आया ना, तो चला देता हूँ। तो आप सबके आशीर्वाद और एक बार पूरा धन्यवाद। बहुत कुछ बोले से ना, मोर दिमाग से उड़ गए थे बीच में, कचरा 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 भाग। ए ना। कैसे करत, बने साफ होना चाहिए, वहां दे। आधा खून खून के करत हे, का मतलब लाइन से करतीस ते। समझ गया मैं, मैं बनात रहे, समझे? बने करे रहन अंदर साइड ला घलो घुसा के सीरियल घलो कर देते इसका। अतका रात ला संगरा में, हाँ। संगवारी हो तो मोला कमेंट कर सो कि कुछ काम नहीं करे, कते से करा से दे। वो दई में हम मोर कनिहा पिरात हे कि बैठे हूँ, कहाँ से लागत कि तब करिस हे। नहीं तो देख, मैं हाँ अभी तो कंडीशन समझता हूँ, इसने खाली पीली तो मैं नहीं बोर नहीं करते हो। और तूने मोला काम नहीं करे, लाल है तो पंखा चालू, जल्दी सुखाही। वो सब लाल भी कथी ना कौन कौन है? तो देखो, दे दो कथी काम कर। अब वीडियो एडिटिंग करे संगवारी। ये क्वेश्चन कौन सी बड़ी बात है? इसमें वाला में, इसमें जानत हो, ते ह, मैं दो बार करथों संगवारी हो, एक बार में निपटात हूँ। अब कैसे नीचे होही तेल देखू। ले ना नीचे हो ना, किसी नीचे होता ते नीचे। अभी बने नीचे होत वाले जन कहा फरिया गुड़िया सन नीचे होइसे। बने नीचे कट, कट ली। हाँ, अब ना बाल्टी ला बाहर डहन ले, अउ मस्त पोछा करत का बाहर डहन जा, तन पूरा सुखात ले बाहर डहन रहे रबे, बाहर डहन रहे रबे सुखात ले। मैं रथो नहीं का ओसने, ओसने रबे। एती ले आ करत, एती ले। ते ना मोर दिमाग में मत चाट। मैं तोर दिमाग ला कहाँ चाटत हों? संगवारी हो, आज ना एकदम स्पेशल वाला दिन हरे, लेकिन मोर बर कुछ गिफ्ट नहीं। जय जोहार संगवारी हो। अभी शाम के टाइम हो गए हे, लगभग 5:30 होत हे। आपके साइड ठंडी कइसे हे, कमेंट करके बताओ। हमर साइड अभी चालू हो गए ठंडी हे। अभी स्वेटर पहिने रहिस हे, लेकिन निकालिस हावे। त मैं तोर में करत हूँ ना जी, मोला टाइम नहीं मिलत हे संगवारी हो, और थोड़ा से व्यस्तता। अब एके ठन में ब्लॉग हो जाथे ना, तेकर वजह से मैं नहीं करत हूँ। मोर में शॉर्ट डालबो, ऐसे करबे, एके ठन चैनल में बोलत हूँ। हाँ, हाँ, बात सही। मतलब दोनों झन कर मिला के करबो कहत हन गा मैं ह। अच्छा, मिला के करबो? मोर में शॉर्ट डालबो वीडियो, तभी शाम ठंडी लगत हे। मिला के का करबो कहत हन? पैसा मिलथे नहीं ब्लॉग के। आज संगवारी हो, शादी के सालगिरह हे, मोला ना गिफ्ट नहीं देहे कुछ। खजूर लाए, तेला दे। सादर आपको बारकट डेट्स, ये संगवारी, ये लाए आप, उर्दू लिखा है ना, उर्दू पाकिस्तान लाए, पाकिस्तान रहते हैं। तो आज एक सगाई के है, तो तुला ही दे दूंगे फिर सर। हाँ, मम्मी गिफ्ट ले मत क्या? ओके, देखो मम्मी लिखा। ए, गिफ्ट ले दो, गिफ्ट नहीं, इसकी मत कहिए, ले खावे, रोज एक ठन खावे। लेकिन ठीक है, खाए के मिल गए। रोज एक ठन खावे। अब डबल मत करो, गिफ्ट नहीं चाहिए। तो संगवारी हो, सगाई के सालगिरह में बहुत झन मन ना स्टोरी डाले हे कि, मतलब कि शादी के सालगिरह ऐसे डाले हे, मिस्टेक हो जाथे, लेकिन सगाई के सालगिरह हे संगवारी हो, शादी के नो हे। शादी के तो अभी टाइम हे, जनवरी में हरे। मतलब कई मोरे से हो जाथे मिस्टेक कई कई बार, मतलब समझ सकत हो मैं भी हा। तो दे गिफ्ट दे हे मोला, और बोले होता। और गाय मन आ गे हे, तो मम्मी गाय ल बांधत हे। अरे हमर जाम ला तोड़े हवन, दिखात हव, मतलब कितना सारा टूटे हे तेला। ये दे, चार ठन तोड़े हे मम्मी ह, बोले होता। तोड़िस हावे जाम ला, बड़े बड़े हो गए हेवे। त संगवारी हो, आगे ब्लॉग में बने रहा, का कहत हे ओला दिखात हव आप मन ला। संगवारी हो, अब से ना का करहूँ कथे, हाँ, ब्लॉग ला ना, आधा ब्लॉग ला मतलब सुबह ला मैं करहूँ और शाम को ले करहूँ कथे ना। ताकि ब्लॉग करे से नहीं है चैनल में का डालने यार, है ना? मतलब दो झन आदमी एके ठन ये भी ब्लॉग करही तो मोरेच करही, ऐसे टाइप के है नहीं का? और मैं ओकर में शॉर्ट डालबो संगवारी, ओकर में शॉर्ट डालबो, है ना? एकदम, चल छोड़ा, हाँ। हाँ, मैं का कहत रहे, हाँ, बहुत झन के कमेंट आत, मतलब इतना सारा कमेंट थे, हर वीडियो में कमेंट आथे कि नया बेबी कब आही, नया बेबी कब आही, नया बेबी कब आही, इसे कहिके। तो ले, बोलो, मोबाइल पकड़। संगवारी हो, अभी टाइम है, टाइम भी नहीं है, इसे मान के चल। गारंटी नहीं है। हाँ, मतलब कोई गारंटी नहीं है, नौवा लगने वाला है, मतलब कि कल मोर नौवा लग जही, तो नौवा लगते बाद कोई गारंटी नहीं रहे, बोलथे कभी भी आ सकथे बेबी है। डेट कब दे है? डेट बर टाइम है, लेकिन डेट के कोई गारंटी नहीं रहे, कभी डेट से आगे हो जाथे, कभी डेट से पहले हो जाथे। तो लगभग समझ, एवरेज मान लो हमन ला 10 से 12-15 दिन टाइम है। हाँ। एवरेज मान लो 2 हफ्ता के अंदर। अब भगवान के कृपा है कि कब रही, का कैसे रही, तो कोई नहीं जान सकत, लेकिन का रही, कैसे रही ना, तो वो अब ऊपर वाला जाने। लेकिन लगभग 15 दिन के आसपास मानो, 10 से 15 दिन। संगवारी हो, छत में आ गए हूँ। काबर कि चना दाल सुखाए ना, कल सामान इस चना दाल सुखा के ये बोरी में डाल के पिसाए बर लेगहूँ। काबर हमन बनाथन ना होटल में चना दाल के जो बेसन आथे ना, ओकर भजिया बनाथन। और नॉर्मल जो दुकान वाला आथे ना, ओमे नहीं बनान। काबर कि ओकर ना, ओमे जो भजिया आथे बाद में एकदम टाइट हो जाथे। और चना दाल के जो पिसाबे ना ओरिजिनल, वो एकदम मस्त नरम रथे, मतलब 2-3 घंटा बाद भी ना एकदम नरम रथे। तो इसलिए हमन ह चना दाल ला पिसाथन, ओकर भजिया बनाथन। संगवारी हो, हमन ह का दे दार उठाए ला हन संगवारी, ऊपर में मुंडी घलोक आ गे। चल धर रे, धर रे, उन धर रे। तो दे। धरे थन सो। दिखलात हूँ। यहाँ दे घलोक बोरी ल धर डरे हेवे। तो ले बस बोरी हटा, हटा, हटा रे, उठा, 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 उठा। तो ले वही बड़े हैं। ए, का पिसवाए लेगी का एला? मतलब होटल में नहीं, मतलब एहे वाला बनथे ना जी, एल पिसवाए वाला, मतलब हाँ, बेसन चना दाल वाला, मतलब ऐसे हमन खुल्ला वाला दुकान में। कौन बताइस तोला?